अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सबक नंबर 11, हरूफ़े मुरक्कबात। हिदायत। नंबर 1, मुफ़रदात के मिले जुले हरूफ को मुरक्कबात कहते हैं। इनको सबक नंबर 1 की तरह अलहदा अलहदा पढ़ा जाए। जैसे बा ता को बा, ता, बासाना को बा, सा, नून और तजरी को ता, जीम, रो या पढ़ें। नंबर 2, एक जैसी शक्ल वाले हरूफ में नुक्तों के फ़र्क से शनाख्त करें। नंबर 3, सबक मुकम्मल होने के बाद दोबारा एक खाने में लिखे हुए मुरक्कब हरूफ को एक ही सांस में पढ़ें ताकि बच्चे की इस्तेदाद का अंदाज़ा हो सके। नंबर 4, अगर बच्चे हरूफ की अच्छी तरह पहचान ना कर सकें तो फिर दोबारा उसी पर मेहनत करें, क्योंकि अगर इसमें सुस्ती की गई तो बच्चों के लिए आगे बढ़ने में दुश्वारी होगी। अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हरूफ मुरक्कबात की मश्क। अलिफ, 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 बा, बा, अलिफ, बा, ता, बा, जीम, तो, बा, खो, ता, ता, अलिफ, ता, सीन, बा, ता, रो, बा, ता, ता, हा, सा, सा, तो, बा, सा, नून, सा, खो, सा, या, जीम, जीम, दाल, बा, जीम, सा, ता, जीम, रो, या, हा,
حاء ألف حاء ضاد تا حاء تا خاء خاء كاف خاء يا با خاء تا دال تا دال جيم دال حاء دال ثاء ذال خاء ذال جيم ذال با را جيم را زا حا زا سين سين فا سين با حا با سين با با شين شين لام خاء شين يا حاء حاء شين را تا صاد صاد ذال صاد حاء با صاد را ضاد ضاد قاف ضاد حاء كاف حاء ضاد را طا طا خا با طا لام ظا ظا لام عين ظا بيم عين عين ذال
बा आइन दाल ता आइन जीम बा गैन गैन बीम आइन गैन सोद बा गैन ता फा फा दाल फा ता हा तो फा क़ाफ़ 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 लाम क़ाफ़ लाम क़ाफ़ अलिफ लाम बा क़ाफ़ रा काफ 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 अलिफ नून फा काफ रा लाम लाम अलिफ बा लाम गैन वो लाम मीम मीम बा मीम मीम नून सीन मीम आइन अलिफ लाम रा हा मीम नून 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 सोद नून मीम काफ नून ता मीम वाव आइन
वाव, ज़ाल, क़ाफ़, आइन, वाव, दाल, हा, हा, तो, हा, बा, हा, बीम, या, सोद, लाम, वाव, नून, हा, अलिफ, हमज़ा, सीन, हमज़ा, लाम, खा, अलिफ, हमज़ा, फा, हमज़ा, लाम, मीम, हमज़ा, नून, फा, हमज़ा, अलिफ, दाल, या, सॉरी, क़ाफ़, रा, हमज़ा. And the next word, या, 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 हा, या, हा, बा, या, जीम, बा, नून, सीन, ता, आइन, या, नून. हरूफ मुरक्कबात की दोबारा मशक करें. अलिफ, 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 बा, बा, अलिफ, बा, ता, बा, जीम, तो, बा, खो, ता, ता, अलिफ, ता, सीन, बा, ता, रो, बा, ता, हा, सा, सा, तो, बा, सा, नून, सा, खो, सा, या, जीम, जीम, दाल, बा, जीम, सा, ता, जीम, रो, या, हा, हा, अलिफ, हा, ضاد, ता, हा, ता, खो,
خا كاف خا يا با خا تا دال تا دال جيم دال ها دال ثا ذال خا ذال جيم ذال با را جيم را زا ح زا سين سين فا سين با حا با سين با با شين شين لام خا شين يا ح شين را دا صاد صاد ذال صاد ها با صاد را ضاد ضاد قاف ضاد حا كاف ح ضاد را طا طا خا با طا لام ظا ظا لام عين ظا ميم عين عين ذال با عين دال تا عين جيم با غين غين ميم عين غين صاد با غين تا فا فا دال فا تا حا طا فا قاف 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 لام قاف ألف لام
बा क़ाफ़ रा काफ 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 अलिफ नून फा काफ रा लाम लाम अलिफ बा लाम गईन वा लाम मीम मीम बा मीम मीम नून सीन मीम आइन अलिफ लाम रा हा मीम नून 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 صاد नून मीम काफ नून तामीम वाव आइन वाव ज़ाल क़ाफ़ आइन वाव दाल हा हा तो हा बा हा मीम या صاد लाम वाव नून हा अलिफ हमज़ा सीन हमज़ा लाम खा अलिफ हमज़ा फा हमज़ा लाम मीम हमज़ा नून फा हमज़ा अलिफ दाल क़ाफ़ रा या क़ाफ़ रा हमज़ा या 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 हा बा या जीम बा नून सीन ता आइन या नून। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।